रॉयल ड्रीम्स आप लोग इस स्टेज बंदे के दिमाग में होते हैं, विच इज शेप्ड बाय व्हाट, द मीडिया. ओके, द मीडिया, द सोशल मीडिया, ये सबसे बड़ा दज्जाल है आजकल के ना, सोशल मीडिया. ठीक है, द फेक वर्ल्ड. ये सारे के सारे ड्रीम्स थे. ठीक है, ऑब्वियसली आई वांटेड टू बी फेमस एज वेल, not just rich but famous. I wanted everyone to know me, and the most important, I wanted to have peace in my life. Rest nahi, peace in my life. Peace in my life. Okay, peace बहुत जरूरी है. ये नहीं कि मैं दुनिया का रिच आदमी बन के फिर बिल्डिंग से छलांग लगा रहा हूँ, या मैं तो बहुत फेमस, सारी स्टोरीज आप लोग सुनते हैं ना, बहुत फेमस सिंगर सेलिब्रिटी जी सुसाइड कर लिए कर लिया. सो द मोस्ट इम्पोर्टेंट थिंग इज टू हैव पीस इन योर हार्ट. ओके, ये पहले दोनों से ज्यादा इम्पोर्टेंट है, बट एट योर एज तुमके तो पीस तो आई है, पैसे आएंगे पीस भी आ जाएगा, ऐसा ही है ना. तो ये हमारे कॉलेज लाइफ की कुछ पिक्चर्स हैं. ठीक है, कोलाज के आप लोगों को थोड़ा पता चल जाए कि हम भी आपकी स्टेज पे थे, बट सो दैट यू कैन कनेक्ट विद एवरीथिंग. बस ज्यादा फोकस मत करो, खाली देखो कि पिक्चर्स हैं. ठीक है, दिस इज आवर ग्रेजुएशन डे. इस दिन हमारी ग्रेजुएशन थी, कॉन्वोकेशन हुई थी. तो ये मेरे सारे, अच्छा सुनो सुनो सुनो, ऐसा था कि अभी आई डोंट नो अभी आजकल क्या होता है, सुन तो लो ना, बट जब हमारा टाइम था तो उस वक्त ये होता था 5 years की इकट्ठी कॉन्वोकेशन होती थी. तो जब हम लोगों की कॉन्वोकेशन थी तो हमसे सीनियर 5 years थे. दैट मीन्स पूरी दुनिया से सारे वो लोग जो अलग अलग कंट्रीज में थे, वो सारी की सारी गाइडेंस इकट्ठी हो गई थी, सारे मेरे सीनियर थे. बस ये छोड़ो. एक बात याद रखना, चेंज इज द ओनली कांस्टेंट इन लाइफ. ठीक है, चेंज बहुत जरूरी है. सो आफ्टर मीटिंग देम आई डिसाइडेड कि लाइफ चेंज करनी है. तो मेरी ड्रीम क्या थी, आई वांटेड टू बी इन द यूके. व्हाई, बिकॉज my guru and my very good senior and a friend, he was in the UK. तो वहाँ पे तो आपको कोई सही स्टोरी सुनाता नहीं, कहते बस आ जाओ देखा जाएगा. अगर आप चाहते हो तो आपको रियलाइज होता है कि जिंदगी वैसी नहीं थी. But I'm not here to tell you sad stories. I'll tell you how to get there. Okay? So if you want to, ये पहला पार्ट आ गया. ठीक है, सो जिस कंट्री में मैं जाता रहूंगा तुम लोगों को साथ साथ उसकी रिक्वायरमेंट्स बताता जाऊंगा. ठीक है, सो दैट यू नो कि होता क्या है. अब आप यूके जाना चाहते हो तो आपके पास ये 4 ऑप्शंस हैं. स्टूडेंट, विजिट वीजा सबसे आसान, शादी, ओके, एंड वर्क परमिट. ये आपके पास 4 ऑप्शन है. ठीक है, इफ यू वांट टू गो एज अ स्टूडेंट सबसे इजी तरीन रास्ता है. ओके, इजी इन द सेंस दैट यू हैव टू पे मनी. इफ यू हैव द मनी टू पे देन गो ऑन अ स्टूडेंट वीजा. इफ यू want to experiment with life and see if this place is right for you or not, you have to apply for a visit visa. Okay, शादी तो किस्मत में होगी तो अच्छी बात है, it gives you an edge. And work permit ये है कि अगर आप इतने लकी हो कि आप घर बैठे हो और यूके से आपको कॉल आई है कि हमें आपकी जरूरत है, ठीक है, तो फिर आपको वर्क परमिट भी हो जाएगा. लीस्ट ऑफ ऑल पॉसिबिलिटीज, ये नहीं हो सकता. ठीक है, अगर हो गया तो कमाल हो जाएगा. तो ठीक हो गया, ये सारे ऑप्शन समझ आ गए. सो आपका क्या ख्याल है, मैंने क्या अप्लाई किया वो सबसे पहले? एक सेकंड, मैरिज के लिए आप अप्लाई तो नहीं करते ना? अप्लाई कर दिया क्योंकि उस टाइम तक ऐसा था कि हमारे सारे सीनियर्स यूज्ड टू गो ऑन अ विजिट वीजा. वहां पे जाते थे, एग्जाम्स देते थे, उसी 6 महीने के अंदर अंदर कोशिश करके सिस्टम में घुस जाते थे. मैंने भी इसी तरह वीजा अप्लाई किया एंड दे गिव मी अ डेट. मैं वीजा कलेक्ट करने के लिए गया. वहाँ पे लोग बड़े परेशान थे, खफा आ रहे थे, सबके वीजा रिजेक्ट हो रहे थे. मैं दिल में कह रहा था पता नहीं कहाँ से कोई गांव के लड़के आए हुए हैं. ठीक है, इनको तो एजुकेशन भी नहीं है, मैं तो डॉक्टर हूँ, ये वो. उसने मुझे पासपोर्ट दिया और इस तरह उसने मुझे एक लुक दी. इसका मतलब मुझे बाद में समझ आया. आई चेक्ड इट, उसमें कोई वीजा नजर नहीं आ रहा था. तो मैं दोबारा उसके पास गया, मैंने कहा ये वीजा किधर है? उसने कहा नहीं लगा. कैसे नहीं लगा? मेरा वीजा नहीं लगा. आई वॉज ऑलरेडी देयर, मैं यूके में रह रहा था, वीजा नहीं लगा. उसने कहा रिजेक्ट. मैंने कहा ये तो हो नहीं सकता. कैसे रिजेक्ट? सारे मेरे बाहर पूरी दोस्तों की एक टीम आई हुई थी, वो मुझे बेसिकली गुड बाय कहने की, वो सारे करके मेमोरीज बनाते हैं एज इफ मैं जा रहा हूँ. मैं जा रहा था. सो विजिट वीजा रिजेक्टेड. ओके, एंड उन्होंने क्या रीजन मुझे दिया था, आई शोड देम दैट आई एम वर्किंग, और मैंने कुछ अकाउंट में अपने पैसे शो किए. तो अगर आप काम कर रहे हैं तो आपका टैक्स क्यों नहीं जमा हुआ? ठीक हो गया. दिस प्रॉब्लम दैट अकर्ड विद मी हेल्प्ड अ लॉट ऑफ पीपल आफ्टर मी.
बिकॉज जिस तरह मैंने आपको बताया कि अक्सर लोग क्या करते हैं, अकाउंट से पहले फटाफट डीओ से पहले सर्टिफिकेट करा दी एंड देन यू शो दैट यू आर एम्प्लॉयड. इफ यू आर एम्प्लॉयड, वेयर इज योर टैक्स रिटर्न? और so मेरा वीजा रिजेक्ट. अब इसका क्या मतलब हुआ कि मेरे विजिट वाली स्टोरी खत्म हो गई. इफ आई अप्लाई अगेन तो फिर मुझे यही बात करेंगे, और अगर मैं पाकिस्तानी गवर्नमेंट को वैसे ही हवाई टैक्स देना शुरू कर दूं, ये भी मेरा नुकसान. तो क्या किया जाए? शादी नहीं. So I decided to apply for an MSc program. अब उस टाइम तक क्या हो रहा था, KCD की हाउस जॉब खत्म हो रही थी और आहिस्ता आहिस्ता रियलाइज हो रहा था कि हमें हाउस जॉब में 6,000 रुपये मिलते थे, 6,215. ठीक है, आजकल तो आई थिंक बहुत ज़्यादा मिलते हैं आपको. हाँ, तो उस टाइम ये इतने थे कि बस आप 2-3 दफ़ा दोस्तों के साथ ही बाहर जाओगे और ख़त्म. सो क्या किया जाए? ठीक है, आई अप्लाइड फॉर एन MSc प्रोग्राम. मेरा इरादा ये था कि मैं डेंटिस्ट्री छोड़ दूँ. आई वाज टोटली डिसइल्यूजन्ड अबाउट डेंटिस्ट्री. कुछ नहीं था. अनफॉर्चुनेटली हमारे कॉलेज में कोई ऐसा, जब तुम लोग कर रहे हो ऐसा कुछ नहीं था. बहुत ही कॉन्स्टिपेटेड सा माहौल होता था हर वक्त. ठीक है, हर कोई बस स्ट्रेट फॉरवर्ड बात, स्ट्रेट फॉरवर्ड आंसर. तो टू बी ऑनेस्ट विद यू, हमें ऐसा नहीं था कि हमारे टीचर्स इंस्पायर बहुत कर रहे हों. हम इंस्पायर नहीं हो रहे थे किसी से. हम देखते थे तो हम कहते थे यार इनकी तरह नहीं होना. ठीक है, विच इज अ प्रॉब्लम. हमने कहा इनकी तरह हमने नहीं बनना. जब इनकी तरह नहीं बनना इसका मतलब डेंटिस्ट्री नहीं करना, क्योंकि हमने तो कोई डेंटिस्ट देखे ही नहीं थे अपनी लाइफ में. आपका होता है ना फैमिली में एक बंदा आप देखते हो, वो आपका रोल मॉडल होता है. किसी का कोई डॉक्टर होगा, किसी का कोई बिजनेसमैन अंकल होगा, सारे कहते हैं मैंने इसकी तरह बनना है. तो हमारा ये था कि नहीं बनना है इनकी तरह. ठीक है, क्योंकि हमें वो पसंद नहीं आ रहा था. हर की नेचर मुख्तलिफ होती है, तो क्या करना है? सो आई स्टार्टेड वर्किंग इन WHO, वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइजेशन. उनका पोलियो कैंपेन था. मैं सुबह हाउस जॉब करता था, शाम को जाके पोलियो कैंपेन करता था. सो आई वाज गेटिंग गुड मनी आउट ऑफ इट. सो आई डिसाइडेड दैट आई विल डू MPH. आजकल तो सब MPH करते हैं ना. यू नो वी वर द फर्स्ट गाइज, मैं एंड डॉक्टर ज़ोहेब. यू नो डॉक्टर ज़ोहेब KMC में, वो सर आप तो जानते होंगे, KMU में ही इज द डायरेक्टर ऑफ ऑरिक. So he was my class fellow, and me and him we decided कि अगर हम हाउस जॉब कर रहे हैं तो how about we do another degree. So MBA का सोचा हमने. ठीक है, दूसरी हमारे पास MPH का ऑप्शन आया फ्रॉम IMS. फिर मैंने सोचा कि अगर IMS से करना है तो how about I go to the UK और वहाँ से करूँ, मेरी वो ड्रीम भी पूरी हो जाएगी, MPH भी हो जाएगा, I'll be working in Geneva. वो दूसरी ड्रीम्स आ गई. वो बड़ी सी बिल्डिंग देखी हो न्यूज में अक्सर, WHO हेडक्वार्टर्स जो है. तो खैर एनीवेज, अब आप अगर जाते हो तो मैं ये 3 रास्ते डिस्कस करता हूँ. ठीक है, एक आपके पास क्या है, स्टूडेंट. ये आपके पास क्या है, नहीं डेंटिस्ट. तो वीजा वाली बात छोड़ दो, वो तो मैंने आपको बता दिया ना, आपकी किस्मत है. ठीक है, यू कैन अप्लाई फॉर स्टूडेंट. कहीं ना कहीं से आप पहुंच गए वहां पे, चाहे बेशक आप किसी कश्ती में बैठ के आ गए. ठीक है, तो कश्ती में कभी मत जाना. ठीक है, चांसेस ऑफ सर्वाइवल आर वेरी लेस. ओके, सो एंड थर्ड क्या है आपके पास, दैट यू गेट ट्रेनिंग इन अ हॉस्पिटल. सो बेसिकली यूके में आपके पास ये 3 रास्ते हैं. तो नंबर 1, इसके लिए आपको क्या चाहिए? इसके लिए आप अपने वालिद साहब के साथ बैठो, उनसे पूछो आप मुझ पे कितने पैसों का रिस्क लेना चाहते हैं. ठीक है, ये प्योरली इस चीज पर डिपेंड करता है. अनलेस यू आर अमेजिंगली ब्राइट और आपने फुल ब्राइट स्कॉलरशिप या कोई और स्कॉलरशिप ले ली. बट रिमेंबर स्कॉलरशिप्स, ये कल मुझसे क्वेश्चन भी किसी ने किया आप लोगों के ग्रुप से, स्कॉलरशिप्स में दे डोंट गिव यू द क्लिनिकल डिग्रीज. ठीक है ना, हमारा अक्सर प्रॉब्लम क्या होता है, वी चूज द इजीएस्ट पाथ, नॉट द बेस्ट पाथ. वो इजीएस्ट क्या होता है यार, सुना है डेनमार्क में फ्री MPH हो रहा है, बस 3 महीने जाके डेनिश लैंग्वेज सीखूंगा और फिर डिग्री कर लूंगा तो ये हो जाएगा. ये सब कुछ आप क्यों कर रहे हो? बिकॉज यू डोंट वांट टू वर्क हार्ड. आप स्ट्रगल ही नहीं करना चाहते. आप क्या करना चाहते हो? आसान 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 आसान. सो दिस इज द इजीएस्ट, बट इफ यू कैन यूज योर फैमिली रिसोर्स. ओके, वो क्या है? पैसा. और आपको क्या चाहिए? IELTS. ओके, इसके बाद दूसरा रास्ता आपके पास क्या है? पहले आपको एजुकेशन का बता दूं. दूसरी जो क्लिनिकल डिग्री उसे कहते हैं MCLINDET. ओके, पहले तो MSc है ना, पब्लिक हेल्थ से लेके ओरल पैथोलॉजी से लेके, फ्रॉम ओरल मेडिसिन टू ओरल बायोलॉजी एंड रेडियोलॉजी एंड ऑल द नॉन क्लिनिकल सब्जेक्ट्स आर फोरेंसिक ओडोंटोलॉजी एंड
اور کون سے ہیں؟ ڈینٹل مٹیریلز بھی، ہاں وہ بھی ہے، ٹھیک ہے. سو یو کین ڈو MSc. بٹ اس میں ایک بات کا خیال رکھنا، whenever you are making a choice، تو پاکستان میں پہلے کیا تھا، جو ہمارے ٹیچرز تھے ان میں سے کسی نے بھی FCPS نہیں کیا تھا. کیوں؟ کیونکہ FCPS تھے نہیں. سب کی ایک 2 سال کی ڈگری ہوتی تھی، اس کی بیس پہ سب کچھ ملتا ہے، بیکاز دیر واز نو کمپٹیشن. اب کیا ہو گیا انفارچونیٹلی، تم MSc کر کے آؤ گے، کہیں گے PhD 10 بیٹھے ہیں، آپ کی کیا ضرورت ہے. سمجھ آئیے بات. سو وچ ایور فیلڈ یو چوز، پہلے مارکیٹ ریسرچ کرنی ہے کہ اس کا اسکوپ کیا ہے، اس کی کتنی جابس ہیں. ایک فورینسک والے اکثر آ رہے ہیں بیچارے، ٹھیک ہے، جاب ہی نہیں ہے. جو 2 کالجز ہیں ان کو رکھ لیتے ہیں جسٹ فار دا سیک آف اٹ، اور بیکاز دے ہیو اے PhD، بٹ ادروائز تو کسی ہاسپٹل میں ویکینسیز ہی نہیں ہیں. نہ کسی ابھی تک یہ ڈیسائیڈ ہوئے کہ کس کلینکل ایئر میں ان کو یہ پڑھایا جائے. ٹھیک ہے. اور پیتھولوجی آپ کرتے تو پیتھولوجی میں PhD پروگرامس پاکستان میں چل رہے ہیں. سو دیٹ مینس اگر آپ MSc کر کے آ بھی جاؤ، یو ڈو اٹ فرام وارک یونیورسٹی، بہت بڑی یونیورسٹی، تو اس کی ویلیو ہوگی. پاکستان میں دیر از نو میجر آف واٹ ایکسلنس. آپ کو کیا چیز چاہیے؟ صرف ڈگری. تو بے شک آپ بہت بریلینٹ ہو، آپ نے پوری ورلڈ میں یونیورسٹی کی بیسٹ یونیورسٹی میں ٹاپ کیا، اور یہاں پاکستان سے کسی نے MSc کیا، آپ وہ برابر ہے. سمجھ آئی؟ دوسرا کیا ہے؟ ایمپلینڈنٹ. یہ آپ کے کلینکل سبجیکٹس ہیں سارے، پیریو، امپلانٹس، اورل سرجری، اورل میڈیسن، اور کون سے پروسٹو، آرتھو، سارے سبجیکٹ اس میں انکلوڈ ہو گئے. ویری ویری ایکسپینسو. کتنا ایکسپینسو؟ اٹ از ایٹ لیسٹ £40,000 a year, and the degree should be is at least 2 years or 3 years. اس سے کم نہیں ہے. So that means پھر بیٹھو ابو کے ساتھ اور ان سے کہو کہ ابو سے کیا چاہیے، ان سے تو 4 کھوکھا. پھر تم سے پوچھیں گے what is کھوکھا، تو پھر آپ ان کو بتاؤ کہ it means 4 کروڑ. ٹھیک ہے. وہ آپ مجھ میں انویسٹ کریں گے تو کیا ہوگا، میں ڈگری لے کے آ جاؤں گا، پھر کیا ہوگا، میری سمجھ تنخواہ ہوگی. ٹھیک ہے. کوئی ایسی عقل دیکھی آپ نے کہ آپ سے کوئی 4 کروڑ دے دو، پھر 1.25 لاکھ کر کے ساری عمر لیتے رہو. ایسا ہی ہونے والا نا. unless you do something amazing about it. وہ میں تم لوگوں کو بتاؤں گا. ٹھیک ہے. So next is how to get. وہ 3 pictures یاد ہے نا، پہلے student pictures تھی and then there was the dentist. Okay, so this is the second part. Okay, if you want to work as a dentist in the UK, so what do you need? Basically آپ کے پاس 2 exams ہیں. One is called the ORE, the other one is LDS. What is the difference? There is no difference. Basically 2 governing bodies کی politics ہے. دونوں کہتے ہیں میں بھی پیسے کماؤں گا، کہتے ہیں میں بھی پیسے کماؤں گا. ٹھیک ہے. ORE والا کہتے ہیں چلو تم بھی کماؤ میں بھی کماتا ہوں. And by the time I reached England, ان کی لڑائی پیک پہ چلی گئی. تو ایک نے کہا تم بھی نہیں لوگے، اس نے کہا تم بھی نہیں لوگے. So for 3 years there was no exam at all. ایگزامس ہی ختم ہو گئے. کورٹ میں کیسز چل رہے ہیں جی، نہ ORE ہے نہ LDS ہے، نتھنگ. After 3 years both the exams opened. کیسے اپلائی کرو گے؟ It's very simple. میرے پاس لوگ آتے ہیں، مجھے کہتے ہیں سر ORE کے 2nd پارٹ کے لیے کیا کریں گے؟ پھر میں سے پوچھتا ہوں آپ نے IELTS دی ہے؟ نہیں سر. فارم جمع کرا ہے؟ نہیں سر. تو آپ IELTS کے 2nd اسٹیج کے بارے میں کس لیے ORE کے؟ ابھی تو آپ پہلی 1 step at a time. میں یہاں سے وہاں کیسے پہنچ سکتا جب تک کہ میں یہاں سے نہیں چلوں گا. میں اتنا فوکسڈ ہوں وہاں پہ کہ یہاں پہ پہلی سیڑھی پہ ٹھوکر کھا کے گر جاؤں، ہے نا ایسا. سو 1 step at a time. If you want to go to the UK, this is the easiest and the best part, provided that you are a bit lucky. لک بہت ضروری ہے. ٹھیک ہے. تھوڑی سی، یہ نہیں کہ لک کے اوپر ہی بس جا رہے ہو. کہتے بس 5 سوال کیے پوری کتاب میں، اب دیکھتے ہیں کتنے آ گئے. ٹھیک ہے. تو آپ بہت لگے ہو 2-5 تو 5 آ جائیں گے. آپ بالکل لکی نہیں، اس میں سے ایک بھی نہیں آئے گا. سو اٹ ڈپینڈس آن یور لک on that particular day. Okay, so both these exams, they have 2 parts. First part is what? Obviously theoretical part. What do you have to do? You have to do everything in dentistry. آپ کہو گے کہ یار سر ایک چیز ہم نے 5 سال میں کی ہے تو میں ایک ایگزام کے لیے کیسے کر سکتا ہوں؟ ہم تو اسٹرائکس کرتے تھے جب ہم کہتے تھے کہ ہمیں 35 days کی ویکیشن وہ ملے گی پریپس، تو ہم کہتے تھے نہیں اسٹرائک کرو، ایگزام لیٹ کراؤ. پتہ نہیں کتنے دن چاہیے تم لوگوں کو، بھی خوشی نہیں ہوتے.
पढ़ते तो वही आदमी को 15-20 दिन तुम लोग. So क्या है तुम्हारे पास? You have to do all the subjects from non-clinical to clinical, okay? और उसकी 2 बुक्स हैं, बहुत आसान बुक्स हैं. ऑक्सफोर्ड हैंडबुक ऑफ डेंटिस्ट्री पढ़ी आप लोगों ने ना? देखिए किसी ने? अगर नहीं है तो अभी से ले लो. इट्स एन एब्सोल्यूट मस्ट हैव. द पिंक बुक कहते हैं उसको. एंड देयर इज अनदर ऑक्सफोर्ड बुक व्हिच इज कॉल्ड द ब्लू बुक. सो यू नीड टू हैव द पिंक बुक एंड द ब्लू बुक. ये दोनों आपके पार्ट 1 के लिए काफी है. फॉर पार्ट 2 यू हैव टू डू क्लिनिकल डेंटिस्ट्री. आपके क्राउन प्रेप्स होंगे. अभी जो आप, मुझे याद है मैं केसीडी आया था, ठीक है, मैं केसीडी आया था, मैडम मेरी बात नहीं सुन रही है, वो आपने नहीं सुन रही, ठीक है, कुछ केसीडी की बुराइयां करने लगे. मैं केसीडी आया, आई वाज इन द प्लास्टो वार्ड, और मैंने सर से पूछा, सर ये क्राउन प्रेप कैसे करूं? उसने कहा स्पिन जुमात देखी है? मैंने कहा देखी है. तो बस गुंबद देखा है? मैंने कहा देखा है. क्या कभी बना दो. ठीक है, दिस वाज माय आइडिया ऑफ अ क्राउन प्रेप. ओके, सो फिर मैंने गुंबद ही बनाया हमेशा. तो गुंबद में तो एग्जाम पास नहीं होता, ठीक है ना. सो यू हैव टू मेक श्योर. अभी तुम वार्ड्स जा रहे हो, कोशिश करो कि ओआरई का वो सिलेबस निकाल लो. पीपल आर गोइंग टू द यूके, जो जो उनकी एक्सरसाइजेज है ना, उनकी वीडियोस निकाल लो अपने पास यूट्यूब में, एंड जस्ट मेक श्योर यू डू द सेम थिंग्स इन योर वार्ड्स एज वेल. अगर आपके पास एमएलएम फिलिंग आ गई, आपके पास पीएफएम क्राउन आ गया, आपके पास ऑल सिरेमिक क्राउन आ गया, आपके पास क्लास 5 फिलिंग आ गई, आपके पास क्लास 2 आ गई, क्लास 3 आ गई, जो सी भी आ जाती है. तो टेबल में काम क्या करना है आपने? You follow the same standards. 3 minutes की स्टेशन है जिसमें आपने रबर डैम स्टार्ट से लगाना है और खत्म भी करना है. 3 minutes अंडर एग्जाम स्ट्रेस. इसका क्या मतलब कि अभी तुम्हारी प्रैक्टिस कितनी होनी चाहिए? 1 minute. 1 minute में आपने शीट भी निकालनी है, उसके बाद मार्किंग भी करनी है, उसको पंच भी करना है, क्लैंप भी चूज करना है बस, और दान के अंदर भी लगाना है. इफ यू आर एबल टू डू दिस, आपको एग्जाम में कोई मसला ही नहीं होगा. समझिए मेरी बात. सो दीज आर द 2 एग्जाम्स. क्या करोगे? दोनों के लिए अप्लाई करो, बिकॉज इट्स अ लॉटरी सिस्टम नाउ. आपको क्या पता किस दिन किसकी कॉल आ जाए. हो सकता है 2 साल तक कॉल ना आए, हो सकता है आप बहुत लकी हो तो अगले 3 महीने बाद कॉल आ जाए. ठीक है, सो अप्लाई फॉर द एग्जाम. एग्जाम के लिए अप्लाई करने के कोई पैसे नहीं है. दोज ऑफ यू वांट टू गो टू द यूके, देयर इज नो फी फॉर दैट. आप सिर्फ अप्लाई करें. हाँ, डीएचएल की थोड़ी सी कॉस्ट आएगी, वो तो दे दो. अगर वो भी नहीं दे सकते फिर यूके मत जाओ, क्योंकि खर्चा होगा वहां पे तुम्हारा. ठीक है, सो आप उसको अप्लाई करके व्हाट दे विल डू इज दे विल गिव यू अ यूजर नेम एंड अ पासवर्ड. ओके, वंस यू हैव दैट, आप उसमें अपना एग्जाम खुद ही बुक कर सकते हो. ओनली एंड ओनली वंस यू बुक योर एग्जाम, फिर आपको पैसे देने. सो देयर इज नो मनी. अभी से सारा सिस्टम कर दो, बेशक क्योंकि नहीं भी जा रहा अप्लाई कर दो. यू नेवर नो, लाइफ तो कहीं भी जा सकती है. सर करंटली इसकी फीस कितनी अभी? आई थिंक 600 पाउंड, 600 या 700 पाउंड इस तरह कुछ थी जब मैंने लास्ट चेक किया था. ज्यादा से ज्यादा 800 हो गई होगी, अराउंड 2 लाख पाकिस्तानी. ठीक है, एड टिकट जिस 3 लाख पाकिस्तानी, एड अकोमोडेशन विच इज 4 लाख पाकिस्तानी. ठीक है, इसके अलावा वीजा चीज़ा. सो द फर्स्ट पार्ट विल कॉस्ट यू अराउंड 6 to 7 lakhs. ठीक है. सो अच्छा, the other pathway was what? If you want to do what? मेरे साथ ना सारे. ठीक है, ट्रेनिंग. Everyone wants to know about training. तुम में कोई ऐसी बात है कि तुम इंग्लैंड जाओगे, वहाँ गोरे बैठे होंगे, मिस्टर जोन्स एंड मिसेस पीटर्स, और आप उसके पास जाओगे, अस्सलाम वालेकुम, आई एम फ्रॉम पाकिस्तान, आई एम फ्रॉम वेरी पुअर कंट्री, प्लीज गिव मी स्कॉलरशिप, प्लीज गिव मी ट्रेनिंग. यही बातें तुम लोगों की हर जगह. सॉरी टू से, मांगने की सोच. जिस कॉलेज में जाता हूँ, सर व्हाट अबाउट पाकिस्तान, पुअर थर्ड वर्ल्ड कंट्री, थर्ड वर्ल्ड, क्या जरूरत है बात होगी? कमी है कोई तुम में क्या? इस तरह मत सोचो. ठीक है, तो क्या ऐसी चीजें होंगी कि मिस्टर जोन्स एंड मिसेस पीटर्स ये दोनों तुम्हें सिलेक्ट कर लें, और वहां पर जो टॉम क्रूज आया होगा लंदन से, उसको ना सिलेक्ट करें? क्या बात है? तो वैसे तो नहीं कि वहां पे पेशेंट रखा होगा तो उसे दांत निकालोगे. कोशिश करो ना निकालो उनके सामने. क्योंकि मैं पहले जॉब से फायर हुआ था, जब मैं डेंटल नर्सिंग की जॉब करता था. हम यहाँ कैसे मिक्स करते हैं एल्जिनेट को,
اور اس نلکا کھولتے ہیں, پھر اس کی اسپیڈ چیک کرتے ہیں, پھر وغیرہ سے قطرے سے تھوڑا ہو تو پھر اس طرح کر کے. تو میں پہلی جاب تھی میری, الجینیٹ فار می, اور میں نے دیکھا کہ نلکا کا ہے. پھر میں نے ہلکا اس کو کھولا, وہ مجھے دیکھ رہا ہے, میں اس کو دیکھ رہا ہوں. ٹائم یاد آ گیا عورتوں میں کہ کاش ذرا اور محنت کر لیتے. خیر ریویو کر کے بسم اللہ پڑھ کے آیت الکرسی پڑھ کے میں نے ایک بڑا اچھا وہ کیا. مجھے کہتے واٹ آر یو ڈوئنگ؟ I'm mixing algae. Is this how you mix algae? And how else do you mix algae? تو اس نے کہا کہ ویٹ اے سیکنڈ, وہ کمرے سے باہر چلا گیا. تھوڑی دیر بعد گورنر تھا, وہ مجھے کہہ دیا آ جاؤ باہر. پھر میں باہر بیٹھا کہ اب میری قسمت میں کیا تھا. اس نے کہا یہ تو تمہارے ساتھ کام نہیں کرے گا. I still remember that nurse. وہ مجھے آئی تھوڑی دیر بعد مجھے کہتی I think you have an angel watching over you. I just spoke to the principal dentist and he has agreed to let me train you for 5 days. Are you dentist? میں نے کہا yes, that is why. Because dentists they make the worst nurses. پھر مجھے سمجھ آیا کہ چھوٹے چھوٹے بیکر ہوتے ہیں, اسکوپس ہوتے ہیں. ہم تو کیا کرتے تھے, وہ چمچا مارتے تھے اندر, اس کو دیکھتے تھے پھر ادھر پلٹاتے تھے. اسکوپس ہوتے ہیں. اچھا پہلی دفعہ اسکوپس دیکھے. وہ اسکوپس ہوتا ہے, پانی کی بھی ایک چیز ہوتی ہے کہ وہ نلکے کی اسپیڈ, ہم تو اس کے ماسٹر تھے. کبھی قطرے کرے, ابھی 4 قطروں کی ضرورت ہے. اچھا ہمارا سسٹم کیا تھا, کبھی کبھی زیادہ پانی جاتا تھا. پاکستانی نلکے ہیں نا, پاؤڈر ڈبل کرتے تھے. اسٹوریز ہیں, ٹھیک ہے, میرے ساتھ رہو, ٹھیک ہے. وی ہیو ٹو فنش دس آن ٹائم. ہاں ابھی بھی ایسا ہی کرتے ہیں نا, تو ہم نے یہ کیا تو لگ پتہ جائے گا تمہیں, ٹھیک ہے, نکال دو. سو وٹ یو نیڈ اوور دیئر از اے لوکل ریفرنس. یہاں پہ تمہارے جتنے بھی ٹیچرز ہیں ان کو باہر کی دنیا میں کوئی نہیں جانتا, کوئی بھی نہیں جانتا, نمبر 1. دوسرا کوئی پرواہ بھی نہیں کرتا. یہاں بہت بڑے پروفیسر یہ ہمارے سارے ریفرنس اکٹھے کیے ہوتے ہیں, اس کی کوئی ویلیو نہیں ہے. وہ کیا چاہتے ہیں, لوکل ریفرنس. وائی؟ بیکاز دے وانٹ ٹو فائنڈ آؤٹ اف سم ون لوکل نوز یو اور ناٹ. ایسا تو نہیں ہے کہ تم آؤ اور لگنوکین کی بجائے کوکین کرا دو اگلے بندے کو. سو دے وانٹ ٹو نو دیٹ یو ہیو ورکڈ ان دا لوکل سسٹم. تو اس کے لیے کیا آپ کو چاہیے, لوکل ایکسپیرئنس. کس فیلڈ میں ملے گا؟ obviously there are a lot of people. انگلینڈ میں صرف میکس فیکس ہے اور کسی میں تمہیں نہیں ملتا. کیوں نہیں ملتا؟ کیونکہ اس میں ٹام کروز نہیں جاتا. میکس فیکس میں کیا ہے, نائٹس, ڈیز, اسٹریس, کم پیسے, تکلیف, ریسزم, چھٹیاں نہیں, ساری رات جاگو. جو تم نے نہیں کیا آج تک وہ کرو گے. وہ ایمرجنسی بلیپ ہوگا تمہارے پاس, وہ پیجر جو کہتے ہیں, وہ لے کے تم پھرو گے بیکاز یو بی آن کال. جس طرح کا مسئلہ ہے ہینڈل کرو گے. میری پہلی نائٹ تھی, ایک لڑکی گھوڑے سے گر گئی. مجھے کال کرے, میں سوچا کہ میں کیا کروں, گھوڑے سے گر گئی, میں نے تو نہیں گرایا, اس سے میرا کیا کام ہے. اب جب جا کے میں نے 5 دوستوں کو فون کیا کہ یار گھوڑے سے گئی, اس کو کیا مسئلہ ہوگا, میں کیا کروں. اس نے کہا لیسریشن ہو. لیسریشن؟ ہاں لیسریشن ہے. سوچ کہاں پہ لیسریشن ہو, کہ نہیں باہر ہوگی. اچھا ہم نے تو یہ کام کبھی کیا ہی نہیں. ادھر سرجیکل ڈرمیٹالوجی نہیں ہے, یو آر دا پلاسٹک سرجنز آف دا فیس. ایسے مریض بھی آئے کہ کہتے ہیں میں نے سر پہ پٹی لگی, کیا ہوا, کہتے ہیں وائی ڈونٹ یو چیک فار یور سیلف. پٹی اتاری کہانی نہیں ہے, ویئر یور ایئر, اس طرح پیکٹ نہ پکڑا ہوا. پھر 3 گھنٹے لگا پورا کان اس کا اسٹچ کرو گی. تم لوگوں نے کہاں سیکھا, بٹ یہ سب میکس فیکس میں. ٹھیک ہے. اب وہ لڑکی تھی انکانشیس تھی, شی واز اباؤٹ ٹو ڈائی, وہ سی پی آر شروع کر دیا. اور میں سائڈ پہ کھڑا ہوں, آہستہ میں پیچھے ہو رہا ہوں, کیونکہ وہ تھک گیا تھا جو کر رہا تھا. اس نے کہا باری کریں گے. تو جو ہی میرے پہلے آنے لگتی تھی میں کہیں اور چلا جاتا تھا. پھر جب مجھے پتا 4-5 ٹائمز ہو کے پھر میں واپس آ جاتا تھا. تھوڑی دیر بعد وہ بیچاروں کے پسینے نکلے ہوئے, بری حالت. ہماری کہاں ٹریننگ, ہمیں تو بات کرنی نہیں آتی. پہلے تو آپ جائیں گے, آپ کو گورا ایکسنٹ سمجھنے ہیں, وہ بولیں گے, آپ کہیں گے یس نو. مجھے یاد ہے مجھے کنسلٹنٹ نے کہا, سو آصف وچ ون از یور فیوریٹ فلم. حیران, میں نے کہا وچ ون از یور فیوریٹ فلم. مجھے کہا نو ٹیل می, ڈو یو لائک اینویلپ اور 3 کارنر. میں نے کہا وچ ون ڈو یو لائک. اس نے کہا آئی لائک اینویلپ. میں نے کہا یس آئی لو اینویلپ.
तो उसने बोला तो see they do envelopes in Pakistan as well, they do the same things like us. मैंने कहा yeah of course. उस वक्त तक मुझे पता नहीं था कि एनवेलप फ्लैप क्या होता है, साथ ही गूगल किया एनवेलप फ्लैप पिक्चर अच्छा इस वगैरह. So I can't show you, हमें तो कुछ भी नहीं पता. So that is why they don't trust you. So you have to go there. वहाँ पे जाके पहला स्टेज क्या है, आपको वहाँ पे चाहिए इंटर्नशिप और क्लिनिकल अटैचमेंट. ठीक है, क्लिनिकल अटैचमेंट हॉस्पिटल में सिर्फ एक ही फील्ड में मिलती है, मैक्स फैक्स. बाकी सब में गोरे आते हैं, आपको उनका मुकाबला नहीं कर सकते. आपने कभी नहीं सुना होगा कि पाकिस्तान के किसी बंदे ने ट्रेनिंग की है पेरियो में और पाकिस्तान के किसी बंदे ने ट्रेनिंग की है प्रोस्टो में या ऑर्थो में. सुना है कभी? सुना है? नाम ले सकते हो किसी का? अब ऑर्थो एग्जाम है ना, ट्रेनिंग तो नहीं है. ठीक है, बाकी जिसने भी किया यूके से वो सब क्या करके आए हैं, या मैक्स फैक्स करके आए हैं. जिस किसी और फील्ड में करके उसने इम्प्लीमेंट किया. ओके, नॉट ट्रेनिंग, वो आपको नहीं देते. सो इफ यू डोंट वांट टू स्पेंड मनी एंड इफ यू वांट टू अर्न मनी एंड इफ यू वांट टू गेट ट्रेन्ड एज वेल, देन मैक्स फैक्स इज द ओनली ऑप्शन, वेदर यू लव इट और यू हेट इट. उसके लिए तुमने अपने आप को रेडी करना. तो तुम वहां पे इंटर्नशिप करोगे. हम जब वहां पर गए तो क्लिनिकल अटैचमेंट्स बैन हो गई थी. मेरे सारे सीनियर्स सिक्योरिटी की होटल्स में जॉब्स कर रहे थे. तो मैंने सोचा कि वो मुझे कह के बस छोड़ दो भी, ये बैन हो गई है, बस ये आओ, ये सेमेस्टर वगैरह करो, ये सिक्योरिटी की जॉब है, रात को बैठे रहेंगे, गपशप लगाते रहेंगे, पैसे भी मिलते रहेंगे, मूवीज भी देखेंगे, कोई कवालियां सुन रहा है, कोई क्या, और फीस भी पूरी हो जाएगी और सब कुछ ठीक हो जाएगा. उस टाइम बस अल्लाह ने कुछ इस तरह ध्यान में डाला. मैंने कहा यार ये सब तो कह रहे हैं, बट हाउ अबाउट आई ट्राई माय लक. सो व्हाट आई डिड वाज, मैं हर रोज लंदन का एक हॉस्पिटल निकालता था, उसमें कंसल्टेंट का नाम पढ़ता था, फिर उसके ऊपर थोड़ी सी गूगल सर्च करता था, और फिर मैं हॉस्पिटल जाके नर्स के सामने मासूम शक्ल बना के बैठ जाता था कि जब भी ये फारिग हो तो मुझे अंदर ले जाओ. सारा सारा दिन बैठे रहते थे. फिर वो नर्स आखिर में तरस करके कहती है अभी आ जाओ फारिग. फिर अंदर जाओ, कंसल्टेंट से कोई इंटर्नशिप, नो वी डोंट ऑफर इंटर्नशिप्स एनीमोर, देयर इज नो अटैचमेंट. फिर क्या होता था, But Mr. Jones, I read your paper about tracheostomy. Oh really? उन्होंने कहा खुशामद देखी थी. गोरों को कहाँ पता था कि ये कौन सा फन है. तो हमें मैंने कहा अच्छा, तो मुझे से अंदाजा हुआ. फिर जो मैंने उनकी जिस काम से सारी उम्र नफरत की थी पाकिस्तान में, मुझे याद है कि मेरा कंसल्टेंट था एक, तो ऑपरेशन थिएटर में वो जब ऑपरेशन खत्म करता था मैं कहता था मैग्निफिसेंट, एक्सेलेंट. 4-5 दिन हो गए तो वर्ड्स खत्म हो गए. मैं डिक्शनरी खोलेगी, वर्ड्स लाइक एक्सेलेंट, वर्ड्स लाइक मैग्निफिसेंट, स्प्लेंडेड, ब्यूटीफुल, वो सब मैं खत्म कर चुका था. तो एक दिन मुझे किस तरह अंदाजा हुआ कि व्हाट आई डिड टू हिम, यू नो. एक दिन उसने ऑपरेशन खत्म किया और मुझे इस तरह देख रहा था. मैं कहा क्यों मुझे देख रहा है, नो अमेजिंग, वेल डन. ठीक है, सो दैट इज हाउ वी ट्रेन देम. सो क्या हुआ कि यू हैव टू फाइंड योर ओन वे ऑफ डूइंग इट. मुझे 3 दिन के अंदर 4 हॉस्पिटल्स में इंटर्नशिप की ऑफर हो गई. जिससे क्या फायदा हुआ, मैं जब घर से निकलता था आई यूज्ड टू हैव 2 सीरीज विद मी. एक सीरी मैंने कहाँ जमा करानी होती थी, मैकडोनल्ड्स. उसमें क्या लिखा था, सेल्समैन इन मैकडोनल्ड पेशावर फॉर 2 years, वर्कड एट KFC रिसेप्शन फॉर 1 year. झूठी सारी सीवी बनाई थी. ये इसलिए थी कि मुझे मैकडोनल्ड्स में कोई रख ले. दूसरी सीवी क्या थी, मैक्स फैक्स के लिए, हॉस्पिटल के लिए. तो दोनों सीरीज लेके मैं फिर रहा होता था कि आज जो रास्ते में आया उसको दे देंगे. सीवी हम देते थे, वो सीवी तरह उठा के डस्टबिन में. तो वो सिर्फ एक बात जो मैंने यकीन नहीं किया, अल्लाह ने दिल में डाली और मैं हॉस्पिटल गया. इन 3 days आई हैड 4 ऑफर्स फ्रॉम डिफरेंट हॉस्पिटल्स इंटर्नशिप की. एंड माइंड यू इट इज यू हैव टू पे फॉर इंटर्नशिप. ऐसा नहीं कि आपको जॉब मिल जाए. फिर वो 3-4 महीने आपने ऐसा करना होता है कि यू हैव टू शो देम दैट यू आर द बेस्ट पर्सन इन दिस वर्ल्ड. अगर बाकी ट्रेनिंग 5 बजे सुबह के आ रहे हैं तो आप रात के 4 बजे आ जाओगे. वो शाम को 5 बजे जा रहे हैं तो आपने शाम के 6 बजे जाना होगा. थोड़ा सा वो पाकिस्तानी टच भी ले आओ, कंसल्टेंट का बैग उठा के ले जाओ. ठीक है, थोड़ा उसकी गाड़ी के साथ खड़े हो, जरा सफाई वफाई बहुत इरादा नहीं करना, उनको समझ नहीं आती. तभी हमारे कंसल्टेंट ने कहा